अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, असां चैनल ते खुश आमदीद। अज जी हिन वीडियो में असां ॻाल्हि कंदासीं बेनज़ीर भुट्टो शहीद यूनिवर्सिटी ऑफ टेक्नोलॉजी एंड स्किल डेवलपमेंट खैरपुर मीरस में एडमिशन अनाउंस थी वई आहे। ही एडमिशन आहे एडमिशन इन बीएससी इंजीनियरिंग टेक्नोलॉजी 4 ईयर अंडर ग्रेजुएट प्रोग्राम आहे। ही एडमिशन 2022-23 जी आहे, जंहिंमें सिविल इंजीनियरिंग टेक्नोलॉजी आहे, इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग टेक्नोलॉजी आहे, इलेक्ट्रॉनिक्स इंजीनियरिंग टेक्नोलॉजी आहे, मैकेनिकल इंजीनियरिंग टेक्नोलॉजी आहे। इन जी एलिजिबिलिटी क्राइटेरिया एचएससी प्री इंजीनियरिंग, इंटरमीडिएट तव्हांजी प्री इंजीनियरिंग में हुजे या डिप्लोमा ऑफ एसोसिएट इंजीनियरिंग जेका 3 साल जी डिप्लोमा थींदी आहे एसोसिएट इंजीनियरिंग जी उहा हुजे विथ मिनिमम 50% मार्क्स। तव्हांजो 50% मार्क्स हुजनि पंहिंजी डिग्री में। उन खां पोइ इन में अप्लाई करण जे लाइ असां वटि URL मिलियल आहे www.bbsutst.edu.pk ते वञी असां अप्लाई कंदासीं। हाणे इन में अप्लाई करण जे लाइ असां bbsutst.edu.pk URL सर्च कयोसीं। जीअं ई असां URL सर्च कयोसीं ही अची वई एडमिशन जी असांजे अॻियां एडवर्टाइज़मेंट अप्लाई नाउ। हिते ही अप्लाई फॉर एडमिशन ते असां क्लिक कंदासीं। उन खां पोइ असां हिते रजिस्टर ते क्लिक कंदासीं। जीअं रजिस्टर ते क्लिक कंदासीं तव्हांखे पंहिंजो CNIC ईमेल पासवर्ड ऐं कंफर्म पासवर्ड करणो आहे। ॾिसो डेटा ॾियण खां पोइ लिखजी अचे थो साइन अप सक्सेसफुली यू कैन लॉगिन नाउ। हाणे असां लॉगिन कंदासीं। असां पंहिंजो NIC पासवर्ड लॻायोसीं, लॉगिन था कयूं। ॾिसो लॉगिन थी वियो, डैशबोर्ड अची वियो। हाणे हीअ अचे थो BSc 2022-23 जो पेज अचे थो। इन में अप्लाई करण जे लाइ हिते अप्लाई ते क्लिक कंदासीं। हिते अचे थो आर यू श्योर यू वांट टू अप्लाई, हिते असां यस ते क्लिक कंदासीं ऐं यस ते क्लिक करण खां पोइ ही सॼो फॉर्म आहे। इहो फॉर्म तव्हां फिल करे सेव एंड नेक्स्ट कंदा वेंदा ऐं पोइ तव्हांजो फॉर्म फिल थी वेंदो। ऐं ही कुझु इंस्ट्रक्शंस आहिनि तव्हांखे इहे पढ़ना आहिनि। तव्हांजी इमेज साइज जेका उहा 512 KB खां मोर देन न हुजे ऐं तव्हांखे पंहिंजो मोबाइल नंबर सही ॾियणो आहे। तव्हांखे पिक ओनली JPG या PNG फॉर्मेट में ॾियणी आहे। तव्हां पर्सनल इंफॉर्मेशन ॾींदव, एजुकेशन ॾींदव, पोइ पंहिंजी चॉइस सिलेक्ट कंदव, पोइ तव्हांजो चालान जनरेट थींदो, चालान पे करे तव्हां अपलोड कंदव, पोइ तव्हांजी एडमिट कार्ड स्लिप ईंदी ऐं तव्हांजी एंट्री टेस्ट थींदी। उन खां पोइ तव्हांजो हिते रिज़ल्ट ईंदो। उमीद था कयूं तव्हांखे समझ में अची वियो हूंदो ही बेनज़ीर भुट्टो शहीद यूनिवर्सिटी ऑफ टेक्नोलॉजी में अप्लाई कीअं कजे। मज़ीद अहिड़े इंफॉर्मेटिव वीडियोस जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो त जीअं एडमिशन सां रिलेटेड, स्कॉलरशिप सां रिलेटेड, जॉब सां रिलेटेड वीडियोस अव्हां ते पहुची सघे। अल्लाह हाफ़िज़।